जय सेवालाल, रविंद्र नायक भिया। विजयाबाई मरगी करन केताणी काले हमार नायकुलु चंदुवाळ धरना किदे। धरना किदे तो उंदु केस घलायन प्रयत्न किदो पड़े। कनीसम तू फर्स्ट लंबाडी वाळो छी का छे करन को जो एक डाउट। तू लंबाडी वाळो रस तो प्रति जागा एक एक बाई उने रेप एरी, मर्डर एरी, वंदुन जाताणी तू आदलेर छोड़ देताणी, धरना किदे जेर ऊपर जाताणी तू केसुल घाल रखो तो, असल तू याडीर पेटा हुए को, झाड़े परती पड़ो को, हुए को, हुए को, ने तोन भी मालूम छे, सोई छे जुन छे। तू हुए जोकण भी एक याडीर, तो तार लार छे जोकण भी एक लेडीज। तार पेटा मा हूँ मेल जोकण एक लेडीज। कतो तार बेटी बेटा मात्रम दगा रेणु। तार बेटी बेटा मात्रम काई जरगेर छे। तम पदवी लेन MP, MLA रेताणी, आपण गिरिजनलु छोत्री मात्रम कतरी मर जावा केले। जे बेजाबता मात्रम, एसी मा बेजाताणी मात्रम, खुलगा रोचो मंदु बाटली पीते। पण आपण छोत्री उन पर हत्या जरगरी, आपण छोत्री मार नाकरे, आपण छोत्री रेप कर नाकरे, आपण छोत्री काल पर शिरीषा बाई करन को जो हॉस्पिटल मा ट्रीटमेंट चालरी कोनी जू, वोन हॉस्पिटल मा घाले तो पुलिस दद्दतलु तमार हातेड़ बंचरे जो कोण चमचा घालवो। वो चमचा घालन लगाड़ताणी हॉस्पिटल मा ट्रीटमेंट जरगु दे। कतो छोत्री उम्र पर मानवतम छे, कतो तू मनक्याच कोनी। पण तू मनक्या गा रस तो, आपण छोत्रा पर केस घाला जो कोण, हमार सेवालाल बंजारा संघ मा टीम कर रे भिया भाई उने, कत्ता धरना कर रे जेने, केस घाल कटम कोनी, वो एरिया मा तू फर्स्ट फरसा केस काई देख ले। आज केस घालताणी, आज अरेस्ट करा, विद्यार्थी छ जो कोण केस ती भयम पड़ेन कोनी वो छ जो कोण। कतरा ही केसुल रे, तो आजी दी रेंडुगा केस घाल लेताणी, प्रत्येक विद्यार्थी जेलेन पाल वच पड़न, तोन मात्र लेका बेटन करेक्ट हे जाचु। तू उंदुन मात्र छेड़ना जाताणी, तू कर्र दे पोरापाट कचको, फर्स्ट तार आत्मविमर्शन तोटी आलोचिंच। 12 मंदी MP, MLA छे, एक सत्यवती राठोडेने, एक महिला गा रेताणी भी, बंडा बूतुल भांडे। वोन छे वोर अतरा मोटो हेगो तू का? तोन एवढा पित्त हेगो। तोन अतरा ई हेगो, तोन अतरा पित्ते पर लाग जारो तोने। पण तोन पित्त छे जो मनक्या, आंकी छे जो कोण, फर्स्ट तोन गुंडा छे छा। तोन गुंडा रखेले तो, तू एक देवरकुंडा प्रजा छोत्री वेचे संग खारे जना, छोत्री कसे नेत्र को तो, तमार लाटी तेली तत्त नायकुल रदर काणे, खच्चितंगा छोत्री वेचन खाओ। कसे तो बंचन छे वंदुने। रोडे पर चाले तो रेप कर नाकरे, सदवेन जा तो बंचड़े छे चा, कुली करन खान को तो छोत्री उठा ना जो कोई याडी बाप बंचन ना नहीं, खेतारिन जाना तो कुण छोत्री काई जरगे तो प्रतिक्षणम भयम। बंचन ना नहीं, खेतारिन जाना तो कुण छोत्री काई जरगे तो प्रतिक्षणम भयम। तमार लाटी दद्दकु वंदुन अरिकट्टे मात्रम चेता वेन। नायकुलु पोराटम करेन आयोजन मात्रम अरेस्ट कराची, केस घालाची। कतरा जना घालाची? घालाची 100 जना घालाची। पण यावत जाति मा सजो लंबाडी वाळ से एकताटिगा इदे केले। काल चैत्राबाई संघटन माकु एकताटिगा इदे केले। परंतु ग्राम मा भी फर सकोनी। ग्राम मा भी हिड़ सकोनी। वोन मात्रम एक जातिगा तू एक कांपारिया कने MP, MLA post लेल दो करन केताणी, शेर पर केस न घालसू, तार पित्तेन अतरा मानवतम रे, तार पित्तेन अतरा लागू रहिये, तो मार जातिन अन्यायम चालरी छे, मार जाति मा बाई से महिलाल से बलि जारी छे, ये बलिन कापाड़ेन, उंदुन एक गन देवणु, उंदुन घालेन रक्षण कल्पाणु, करन का जो आलोचिंच पड़न, केन केसे मा घालू, कुण बाते करे जेम पकड़ूचू, कुण बाते करे केसुल घालू कसतो, विद्यार्थी बार उठे जो केसुल भयम पड़ेनी, कना एन काड़ेनी, तू कतरा जना अरेस्ट करा सतरा वरकु उद्यम मज्जु मुणाग जाच पण एनका भयम पड़ सकेनी। एन मात्रम गुर्तिंचला, खबरदार रा, तार पित्ते जुगाने गुंडाती आलोचिंच। पित्ते पर आलोचिंच, एक आड़दातिगा मत रा, एक मोगाड़ीगा रेताणी गुंडागा आलोचिंच। एन मात्रम इमीडिएट केस घालो जेने, केस वापस लेले। अजे कोणा केसे प्रयत्न मत जाय। हापड़ा लमाड़े तार ऊपर केस घाल रखन, तार पित्ते लाग रही है, तार गुंडा लाग रही है। तो म किदो प्रॉब्लम नाय करसेन बेसर काढताणी, आपण जाते नायकल बेसाणा, आपण मा रच्च जे नायकुल करताणी, बाते करम उंदती विचारमला, तोन कलरच को, कलरो कोनी को, कलरो कोनी ऑलरेडी एक एक डगर जा रे, वड़ जा रे, तमार तट्टा बुट्टा सदरे टाइम आन पड़ी जार काणे, तमार माइंडे कुणसी चढ़री कोनी, तमार माइंडे काई आलोचना कर जो, आलोचना आरो कोनी जार काणे, केसुल घाल रची, पिची पिचीगा धास रची, लास्ट कुणी देखता पिची कुतरा काटो के लिए, वो परिस्थिति मत लिया, इमीडिएट एक्शन लेताणी, बाते करताणी, उन्हें इमीडिएट रिलीज करा। जय सेवालाल।